नमस्कार, जय जोहार संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हूँ आप मन अच्छा हो, स्वस्थ हो और मस्त हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में आप मन के स्वागत है। हम चलथन आज के ब्लॉग में सब्जी बनाबो संगवारी हो। और कैसे कैसे बनाहूँ वो था, आप मन कमेंट करके जरूर बताओ, ताकि मोला भी, मैं भी ट्राई करत हूँ संगवारी हो सब्जी बनाए के। तो संगवारी हो, तेल डालत हूँ, तेल के ढक्कन नहीं खुलत हे, तो तेल डालत हूँ संगवारी हो। तेल डाल रहे संगवारी हो मैंने, अब तेल रख देता। अब का सब्जी बनावत हूँ, ओला आप मन ला देखाहूँ मैं। चलो संगवारी हो, जीरा पहले डाल देथन, बाद डालबो संगवारी हो प्याज। मैं सही बनावत हूँ कि नहीं, तेला आप मन कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। ये मोर पहला रसोई हरे, मैं भी ट्राई करत हूँ बनाए के। मिर्चा भी डाल दे संगवारी हो, प्याज भी डाल देते हैं। तो संगवारी हो, एक केला सब्जी काट के तैयार कर रहे हैं, पानी में डाल चुके हैं। और ये हरे टमाटर, दो ठो टमाटर काटे हैं। और ये प्याज और का बोलथे जी एला, जीरा और मिर्चा तीनों डाले हैं संगवारी हो। कोई गलत थोड़ी ना होवत हे, मतलब कमेंट करके आप मन बताहू। तो थोड़ा चम्मच चला देथन। अब मोला तो लगत संगवारी हो, केला ल डाले के समय हो चुके हे, तो आप मन भी बताहू, मोला कमेंट में जरूर बताहू कि हो गई कि नहीं तेला। तो चलो केला ल डालथन संगवारी हो। एक केला डालथन संगवारी हो। केला डला के संगवारी हो, अब चम्मच ला चला देथन थोड़ा। थोड़ा चम्मच चला दे, हाँ। ओकर बाद ये पैना है संगवारी हो, एला हम ढक देथन थोड़ा 5-10 मिनट के लिए। संगवारी हो, नमक डाले के टाइम हो चुके हे, तो नमक डाल देथन। थोड़ा जल्दी पिघलही करके। नमक उमक ज्यादा नहीं हो जाए, ज्यादा मोला टावल नहीं। ये नमक डला के ढक देथन, थोड़ा चम्मच चला देथन। थोड़ा ढक देथन संगवारी हो 5 मिनट के लिए। तो चला जी, अब हल्दी मिर्चा डाले के टाइम हो गए। अब सब्जी भुंजा गे हवय, अब हल्दी मिर्चा डालबो। तो सबले पहले तो मिर्चा डालबो संगवारी हो, तो मिर्चा कम डालबो, काबर कि ना कच्चा मिर्चा भी डाले हमन ह, तो ज्यादा तीखा हो जाही ना, ओकर नाम से थोड़ा सा डालबो, ज्यादा नहीं डाला, बिल्कुल थोड़ा सा डाले संगवारी हो। लगा देथन, अरे हल्दी डाल देथन संगवारी हो। हल्दी भी डला गे। अभी दोनों कोई काम नहीं है संगवारी हो, तेला रख देथन ऊपर, है ना। तो मैं रोड गे रहेंव संगवारी हो, तो 10 रुपया के मही लाए हंव, ओमा मही हवय, तो मही ला हम सब्जी में डालबो, तो थोड़ा सा डाल देथन। अब हल्दी मिर्चा ला ऊपर में हवय, और पूरा लग जाए, तो थोड़ा सा डाले संगवारी हो मैं अभी। अब सब्जी चिपकत जी मोर। तो चलो संगवारी हो, मही डाल देथन। पकड़ा डालत हे। हाय कर दे बेटा। हाय। हाय बोल। हाय कर दे। चल मही डाल दे। हाँ, डाल दे। अरे पकड़ा मही डालत हे। ऐसे पूरा मही डाल दे संगवारी हो। और थोड़ा पानी डाल देथन ना पकड़ा। थोड़ा पानी डाल देथन हमन ह। डाल, डाल, ये डाल, सब्जी में डाल। हाँ, बस, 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 हो गई, हो गई, हो गई। हो गई जी, पकड़ा। हो गई ना? पूरा चम्मच चला देथन ना संगवारी हो, ना पकड़ो। फिर चला दे। हाय, मैं नहा खा के संगवारी हो गई। पकड़ा। मैं नहा खा के। तो चम्मच चलाए बर अगवा गे संगवारी हो, देख नहीं दे, बात ला माने नहीं ये लइका ह। नहीं ना बेटा, रख ना नीचे, जा, जा जी। एती देख के सन का कहा तोला। हाय बोल। देख ना, एती देख के बोल ना जी। एती देख। हाय बोल, हाय बोल। ए, दा, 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 वहाँ दे। करछुल ला चाटत हे। त पकला, हमर वीडियो लाइक कर दहू बोल। अउ हमर चैनल ला सब्सक्राइब कर दहू। ए, दा, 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 जल दे रे। नहीं, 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 नहीं। तो संगवारी हो, हमर सब्जी फाइनली बन चुके हे। तो हमर सब्जी बने के बाद ऐसे दिखत हवय, देख सकत हव आप मन ह। तो चला संगवारी हो, वीडियो ला यहीं एंड करथन। आप मन ला वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, अपन घर परिवार संगी साथी मन ला ये वीडियो शेयर कर दू, ताकि कोई भी सब्जी बनाए लड़का मन तो ओकर हौसला बुलंद होय देख के वीडियो ला। संगवारी हो, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करे बर भूलू मत संगवारी हो, अउ घंटी ला भी दबा दू, काबर कि अगले वीडियो जब भी हम नवा बनाबो तो ओकर नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुंचे। तो चलो संगवारी हो, वीडियो यहीं एंड करथन। तो मिलथन आप मन से अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।